जानी पालो तुमके कैसा लगला मोटे नहीं तुमके नहीं ना मोटे नहीं लगवा थाली रे मां सोते एंता रखले बाबा के देबेले नहीं सुनो आवो मामा सुनबा ता सुनते भी है खाले गुटे कथा गो और काना गो आज गाधी चौक एंता देखो छबो हां ई गाछा ना हला कथा बात खाली बजरा से ना मामू बोलसु बे घरसो बोलसु आगो आजकल भांजी माने मामू घरसो बोलसु नहीं गो और आड़े चले छे गमावा तो तुम गंदा को नहीं कीड़ा बाजी पड़को जनागा मामू ओ बोला गरगा फरमागो तमरा ने चलू छे है बोला मते भी चलावार के पड़वा काना चलाबो गो आजकल भांजी माने मामू मन को हम जानी छु का बोल छन आजकल भांजी माने मामू मन को हजमेन बोलसन तीन मते कर हजमेन बोलबो का बोलो चलवा जे चलवा कर सको चलवा हां चलवा की चलाले मुरे तुम्हार मन से यार चलो छे गागो मामा ए मां भांग धनिया तुलसी आजकल मामू भांजी भी चलसी का करबो कहो सते ती चलाले मुरे छाड़मी के तुम्हार आड़े चलो फिरा चले बसार के पड़वा सते जे गुटे कथा काना को आज गाधी चौकता आगो गाजवा का गादी छे ले केते के छे जाय छे केते आगो मामा गाधवाटा में केते गासन जाओ आगो ओ ई ओटारो तल के जादू ये छे ओटारो तल के जादू ये छे ना कानो तल के तू रही छु है की लागी तो टाक बाबा ने सुनवा रे ना सते गो गुटे कथा काना को मामा सुनवाटा सुनते है हेले का करबो रे मां तमर महजी जे हथौ छु एक नंबर पूरी नारे का सका काना का बेलो हाथी के हाथे खेती जा करे आगो मामा चाटी के नहीं बोल गुस्सा और सौम्य पल्ला खाई दस ने हाथी बेच जान गो सरा ती मते खामी बोले छु हाय हाय ए मां पारे दे 15 बछर पुरिया में डाठे दियो के कपारे कादो छाड़ी छु अरे का समय तो 16 वर्ष हो जाता तो बुरा है न गते हां ती तो बुरा है बोलो ना बुढ़ा लगा माकर तले सुईसी भाई आते सीसी को मामा गछे सुईसी सते जते बुढ़ा लगा तेते तो रामी कमसी भाई जेना को ओ तुम्हें से माकर का माकर नहीं से काना गो तार कथा के कुहा होची सते आगो काना गो हमर महजी जात होचो एक नंबर पू और तुम्हार मनुष्य भी राजा दिन को 3 बेल हैसी हां 3 बेल के 7 गुरु साक्षी 21 गुरु गाधवार कथा है आज पूजा चाली छे सत्यनारायण पूजा चाली छे है गो और वो गाधवा टा गाधी छे
ওটা নুতল কে হইছে আগো আগো টুকেল জল নাই গাদলে রলা হাড়ি কেনে छु হ্যাঁ আর তোমার ইংলিশ রাজা যে ব্রশ নাই করি করি খাইছো গো হ্যাঁ হেতি লাগি তোমার টুকেল যে কোনকে ঢুকি যায়ছ মুড়নে গুথারে পলে বদলা না রেসা তোমার তো ওসব ভিটবা যে না মামা আর কানে যে বাবা শুনবে বলে কেটা করমা বলছে এমটা করমা বলছ হে গো এ মা কথাটি কইবে না গো এ মা বাবা সাথে রয়েছ বাবা সঙ্গে বাবা সঙ্গে মা সোনা বুড়া আর বাপর ভূত কোনা বস মা কেটে ডাকো মোর বুড়া কান্দা দেখুছে দেখুছে হ্যাঁ দেখো এ বাবা মতে আল্লাহ দেখুছি মনে এ বুড়াতে রখিছু আইলা বেলু সেটিং করি দেলু না আগো চাই বলে মোর মুছা না চাই গো সুন্দর করে তো সঙ্গে সঙ্গে দেবো বলতে এ মা বুড়া ব্যাটিং করবা লাগি রাজি বুড়া সুইয়া টাকো মামু হ্যাঁ বুড়া সুইয়া টাকো এই সিলন্দ সাদা সিধা না দেসু নেই যাবো বা যে না গো মামু রাত গো কান্দা গো নেই সিলাবু ঘরকে নেবা ট্যাগ কোন কোন করে কুটবু নেই সিলাবু হ্যাঁ বলছ গো হ্যাঁ যে না গো মামু ঘরকে ডাকে নেবা ট্যাগ এ গাইছে আমার দিল কর জড়ি চিন্তা আছে বলছে আমার দিন পর তুমি হাই গো যে দেখি দেবা রে মা যে দেখি দেবা জোয়ান পিলা দেখি দেলা বধাদু তার ছাতি ফাটি যাবা সতে গো মামু আগো কাহে লাগো কবার কম রেস করুথিবে নে হাই গো করছ রাতি দিন রাতি কেবলে থাকুথিবে হাই রে গাইছে দেখো না বল পিলাতে যে না গো মামু ও বলে সে মাগে দিয়ে